से सुगाना परइले हाय हाय हो हाय हथवा के मेहंदी छूटलो न रहे बस से पहले गेले घर जरिए हाय। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा। मोर परदेस गेले जी अपन देसा सैया मोर परदेस गेले जी अपन
समनवो हाय हाय अल्लाह धोखा से बोले कही कही के आई दसबका करबै मन कइने हुसैन के कहनवो हाय। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा। हाय अल्लाह तीन बरनी सारा भेलै नाना के नवासा तीन बरनी सारा भेलै नाना के नवासा छूटी रे गेलै नाना के मदीनावो हाय हाय अल्लाह एक तरफ फौज पूरा एक तरफ बहत्तर तेजी रे दिल कैसे